मधु। चाचा, राम राम। राम राम बेटी। राम राम बेटी। राम राम। कौन है ये? के करण आई आड़ै? किस तै बुलाई थी? अरे भाई रुक जा नै, बात तो कर लेण दे, आंदे छो में हो गया। किस तै बात करूं? उस तै जो मेरी इज्जत कै लात मार के चली गई, अक उस तै जिसकी वजह तै इसकी माँ मर गई? के कहे बाबू? माँ मर गई? अपणे मुंह तै बाबू मत कह दिए ना, कालजे नै काढ लेऊंगा तेरे नै। किसी बात करण लाग रहे हो? के बोलण लाग रहे हो इबे? ये बोड़िया उल्टी आ जाएगी। छोरी इतने दिन में घर नै आई है। छोरी कोन्या लागती मेरी या, मेरे खातर तै उसे दिन मर गई थी जिस दिन घर तै बाहर लिकड़ी। देवर, एक बार इसकी बात तो सुण ल्यो, या क्यां खातर बस, थारी सारी बात मानूंगा, पर या बात नहीं। इज्जत करूं तेरी, उसनै मत तारै। बाबू, मन्नै नहीं बेरा था, मेरे उस कदम तै मेरी माँ नू दुनिया तै चली जागी। पर हालात कुछ इसे हो गए थे, मन्नै ब्याह करणा पड़ गया। माफ कर दिए बाबू मन्नै। अरे जा नै, माफ करणा दूर की बात, तेरी शकल भी ना देखणा चाहता मैं। हनुमान, के तै इसनै भेज दे, ना इन्हें जी तै मार दूंगा मैं, बताऊं हूँ। तू जा भीतर। बेटी, तन्नै कदम इसा ठाया है, सारे गाम में म्हारी बदनामी होगी। तेरे खातर या ए भलाई है, तू जड़ै रह नै उड़ै चली जा, अर दोबारा इस घर में ना आइए। कोई ना, आज अपणे बड्डी गलती होगी, या गलती सुधर ना सकती। इतना टाइम बाद आई थी, कस आई है कती ये तो मत। पाणी ना घला इसमें। माई। हाँ रे। तू वा खल की बोरी मंगाणी कहू थी, ल्या दूं के? आज तेरै खल की बोरी याद आई सै, तेरे चाचा नै ल्या दी, कुंडू नै। अच्छा, चाचा ले आया के? फिर किमे और काम बता दे, मैं वो कर दूंगा। ओहो, आज तो मेरा बेटा आगे तै आगे काम की पूछण लाग रह्या सै, अर मैं सारी जाणू हूँ तेरी। तन्नै न्यू बता, माँ तै के काम हो गया, जिदे लपोसे लगाण लाग रह्या है ना? लपोसे की के बात सै माँ, काम करणा तो मेरा फर्ज है, ज्यां तै पूछूं हूँ। अच्छा, गेल्यां तै किते तन्नै फर्ज पूरे करे, किलकी मार के रह जाया करती अर फुर्देसी भाज जांदा, है ना? माँ, वो के? एक छोरी है रोहतक की। फिर मैं के करूँ? उस तै मैं प्यार करूँ हूँ और उसे तै ब्याह करूँगा। प्रतीक, आज तो तन्नै यो लफ्ज काढ दिया है, अर आइंदा यो लफ्ज ना काढ दिए बेटा। तन्नै बेरा सै के, अक भूल गया? 5 साल पहली मधु नै करया था यो काम, आज तै भी थारे घर के भूल ना पा रहे। अर तन्नै न्यू भी बेरा होगा, तेरे सिर पै बाप कोनी, अर तन्नै बाप की महसूस की कमी हो रही है के सिर पै इतना हाथ राखण सै। माँ, फिर उसने तो ऊपर तै करया था, मैं धरती बताऊँ हूँ। तो भाई, मेरे धोरै कोनी मिलै या इजाजत तन्नै, ठीक सै ना? अर उसनै तो छोरे और घणे मिल जाएंगे, अर तन्नै भी बहू मिल जाएंगी, फिर घर क्यां के ऊपर को हो के नहीं? फिर चाचा तै आप बात कर ल्यो नै, के बेरा वे हाँ भर दे, मान ज्या। छोरा में अर छोरी में बहुत घणा फर्क हो है। अच्छा, वा किसे की छोरी कोनी, उनका बट्टा कोन लागै? माँ, उसकै आगे पीछे कोई कोनी, वा बस एकली है, जिबे तो मैं ब्याह करने की सोचूं हूँ। भाई, मेरी इतनी हिम्मत कोनी अक मैं तेरे चाचा तै बात कर ल्यूं, अक मेरा प्रतीक किसे छोरी तै प्यार करै है, तम जाके बात कर ल्यो, मन्नै तो खड़ी नै काढ देंगे, मेरी ना पाटै उनकै आगै जुबान। फिर माँ, मैं कर ल्यूंगा, मेरा साथ तो दे देगी तू? थप्पड़ मार दूंगी जो उनकै स्यामी अर या बात काढ़ी है तो तन्नै। तो माँ, मैं के करूँ इब? मैं उस बिना कोन रह सकदा। हाँ रे, तेरे बाप के जाए पीछे मैं ना रह रही, अक तू ना रह रहा। पोतड़ियां में छोड़ के मरया था तन्नै, तो उसका भी ब्याह हो जाएगा, उसनै भी छोरे और घणे मिल जाएंगे। माँ, मैं तो मर जाऊंगा, मेरे पै कोन रह्या जा, कह दी जी मन्नै। मन्नै भी कह दिए तेरे ताईं, जो छोरी का इस घर में नाम भी ले लिया है ना, तो तेरी माँ भी तन्नै जिंदी नहीं पावैगी। अर जब तू अपनी माँ नै जिंदा देखणा चाहवै ना, तो जाके समझा दे उसनै, न्यू कह आज तै पाछै मेरे तै कोई वास्ता नहीं रखेगी। बस। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना, लोड़ जे नाई मांग ले वाधू लोची ना। औखा सौखा वक्त गुजर ही जांदा ए, दो वेले तां रोटी हर कोई खांदा ए। अर्ज करां के बिल्कुल फट्टी पोंची ना। बेरा ना कित रह गए। आ गए आप? घर के मान गए ने? बेरा था मन्ने, मान जांगे, क्योंकि मैं सवेरे उठ के ना भगवान का रोज पूजा करूँ हूँ। और आज तो मैं सवेरे 5 बजे उठी थी इसे बात खातर। बोलोगे किमे? बोल ल्यो। नाटगी यार माँ। के कहण लाग रहे हो? आपने सारे मजाक ही आई जा है के? किमे बात बताओगे, पहले मजाक करोगे, फिर बताओगे बात। अरे मैं मजाक कोनी करता, सही में नाटगी माँ। सच बोलण लाग रहे हो? तेरी कसम। तो फिर इब के होगा मेरा? यार समझने की कोशिश कर, मैं भी मजबूर हूँ। तन्ने तेरी मजबूरी तो बता दी, तन्ने मेरे कानी तो ना देख्या। तन्ने बेरा है ना, मेरे आगे पाछे किमे ना है, जो किमे है बस तू ही है। और तू नू कहण लाग रहा है कि मेरी माँ ना मानी। बता, मैं किसके सहारे रहूंगी मैं? यार, माँ ने चाचा तै बहुत डर है, अर माँ नू कहवै है, बेटा, वो किसी हालत में भी कोनी माने। इब मैं के करूँ, घर क्यां ने छोड़ दूँ? मैं ना कहती तुम घर क्यां ने छोड़ो, लेकिन घर क्यां तै सुथरी ढाल बात करके तो देखो, वे मान जांगे, लागे मन्ने। सुन, कोई दिक्कत कोनी, तू और किते ब्याह कर ले। के? मैं किते और ब्याह कर लूं? ना ना, कदे सोचूं भी ना मैं, ब्याह की तो बहुत दूर की बात है। जो किमे हो, आप ही हो मेरे खातर। और मैं तो नू कहूंगी, देख लो, आपने के करना है। तो टाल कर दे, आपां न्यूए मिले जावांगे। क्यों मिले जावांगे? के बोलण लाग रहे हो? के रिश्ता रहूगा फिर अपना? तुम किते और ब्याह करा लोगे, मैं किते और ब्याह करा लूंगी, फिर आपां मिलांगे किस रिश्ते तै? तो यार मैं के करूँ, तू बता। तू कुछ ना कर सकता ने, तो एक काम कर दे, तू मन्ने जहर की पुड़िया ला के दे दे, क्योंकि मैं तेरे बिना रह तो सकती ना, मर तो जाऊंगी। तू पागल है के यार, मरण की बात क्यों करे है? मैं मजाक ना करती, जो बात है वा कहण लाग रही हूँ। और मैं एक बात और कहना चाहूँ हूँ, अगर आज आपने मेरे तै अपना लिया तो ठीक है, नहीं तो आपने शाम तक खबर मिल जाएगी कि मैं इस दुनिया में ना रही। चाल तो। सवेरा भी म्हारा घर ना आए, सांझ नै भी म्हारा घर ना आए। अर मैं रोटी खाऊं था नै, जब प्यार तै मेरे कानी देखै थी। अर मैं खेत में जाऊं था नै, गेल गेल खेत में भी पहुंच गई। पूरे हो गए आज तो। अर मन्ने देख के नै होठां पै नू जी फिरे थी। अरे किसके करम फोड़ दिए? अरे वा गाल में कुत्ती रही उसके। ओए सुसरा, कुत्ती थी के? इब भी छोरी कोनी आई के? ओ, ढंग सिर तै बोल ले। सालिग्राम, ठीक बात कोनी तेरी ये। नू किस तरह बोल रहा है? बट्टे हूँ थारा। किस तरह? चल छोड़ इस बात ने। देख, रुंडा खुंडा प्लस में साडू साडू। हाँ, या बात सही सै। हाथ मिला। नू बता। हाँ। कुत्ती किसी की लागी फिर तने? कुत्ती जमा टॉप की थी। ए मेरे यार, दिल ना भावै थी। पटा ले ने। बेरा के है, आपां सेटिंग करांगे। अर फिर वो गाना कोनी सुण्या, या दुनिया खड़ी खड़ी लखावेगी, जद म्हारी सेटिंग आवेगी। ओहो, तगड़े सपने ले रहा। मेरे के लिए भी परसों में बनी। के? मैं गली में का जाऊं था। अच्छा। और स्यामी तो एकदम इतनी सुथरी छोरी दिखी मन्ने। बेरा के होया? के? जद नू कोली भरी ना उसके, जद बेरा पाट्या बहरूपिया है तो। अच्छा रे, कोई बात ना, ये सेटिंग करांगे। सेटिंग पहले मैं करूंगा, बड्डा हूँ। बावला हो रह के, पहली पैड़ी दूसरी पैड़ी, तीसरी पैड़ी, छोटा मैं हूँ, शुरुआत करूँगा, आखिरी बड्डी पैड़ी रह जाया करै ना, ओड़ै नंबर तेरा है। तू पागल हो रहा है, एक तो पैड़ियां का नाम ना लिया कर, तन्नै बेरा है ना, मेरे पैड़ी चढ़ी कोन जा। क्यां तै? अरे सारा गाम राम नै बेरा है, डिम्पल के पैर में दिक्कत सै। अच्छा, इंजन दाब मान जे है। तो इंजन तो दाब मानेगा, तन्नै बेरा है। कोई ना साडू, बांट बांट के खा लेंगे। ठीक सै भाई, बांट बांट के खुआ होगा, एकला ना खाण दिए कद्दे भी। अर तू न्यू करिए, एक ये गालां में बाल बेचणी हांडै है ना, हाँ। ये और ले लिए। क्यों? ये डेगचा बरगा सिर हो रहा है, जमा चिकना। अच्छा। इसमें लगा ले। अर तेरा के कर ले? ओ, बीच की मांग पाड़ूंगा ना, छोरी न्यू अपने ऊपर। हाय, फिदा। ओहो, ठीक है। फिदा। संदीप, इन हरकतां नै छोड़ दे। तो तेरा जीजा होगा ना, तन्नै तो धमकावै धमकावैगा, मन्नै भी सुणावैगा। न्यू कह, घर में बड्डा तू रह गया अर थम ये बाळकां आळी हरकत करो। सही कह है नौकर, अपन भैंसां तै भी पाणी प्या के ल्याणा है। चल, बीड़ी का सुट्टा मार आवां। ठीक सै, चल। काल भैंस पर तू बैठा था, आज मैं बैठूंगा जोहड़ तै। गोदी लेके मन्नै चढ़ाणा पड़ेगा। कोई ना, आ जा। भैंस पे बैठा तो कोन जा तेरे पे। माँ, माए। तन्नै नाटी थी ना मैं। के करे है यो बेशरम? जित ल्याया है ना, इसनै ओड़ै छोड़ आ। कोन छोड़ के आऊँ माँ। क्यों कोन छोड़ के आवै? ब्याह कर लिया हमने। ब्याह कर लिया? अपणे माँ बाप तै पूछी तन्नै? Our new बिना बताए किसी और की छोरी नै भजा ल्याया, अर तन्नै शर्म कोनी आई? भजा के कोन ल्याया, ब्याह करया मन्नै। तो कोर्ट के ब्याह ना होंदे, जो परिवार ब्याह करया करै बेटा, वो ब्याह हो सै। थामनै तो करया कोनी, मन्नै आपे कर लिया। किसनै ना करया? अर कुण माँ बाप ना चाहता अपणे छोरे का ब्याह करणा? के करया तन्नै यो? थोड़ी बहुत इज्जत छोड़ोगे कि ना छोड़ो म्हारी गाम में? अरे इस घर के रूलां कोन बेरा के तन्नै? देवर, बताई थी मन्नै सारी बात, फिर भी छोरे कै समझ में ना आई। देख ले के कहण लाग रहे, न्यू सोचेंगे इसकी माँ भी इनके साथ सै। के करया तन्नै यो? किमे सोचो माँ, मैं इस बिना कोन रह सकदा, तो कोन रह सकदा। हाँ, तो हम रह लेंगे थारे बिना। ई घर में थारे खातर कोई जगह कोन्या। लिकड़ जा उड़ै तै। अर शकल मत दिखा दियो। चल्या जाऊंगा। कित चल्या जावैगा? एक तो गलती कर रहा और ऊपर तै स्यामी बोल रहा है। तो माँ ये कहवै है, मैं के करूँ फिर? क्या किया दिखाण लाग रहा रे? देखे भाई क्यूकर बोलण लाग रहा है। तेरे तै कह्या करता ना ये बाहर मत भेजा पढ़ण खातर, पर तन्नै मानी? तो भाई ब्याह कर लिया, बाळक सै, इसनै दुनियादारी का ज्ञान तो कोनी, कित जागा? या बात समझ कोनी चाचा कै। बात करण लाग रहे ना बड्डे, तो बीच में बोलणा जरूरी सै के तन्नै सत्यानाशी? हजार बार कह रखी, तू ना बोल्या कर। बात सुण ले भाभी, इस घर के नियम सब खातर बराबर हैं। मेरी छोरी नै गलती करी थी तो हमनै घर तै काढ दी थी। आज इसनै गलती करी है तो इसनै भी घर में रहण का कोई हक कोन्या। सारे हक खो दिए इसनै। ना देवर, जड़ै तै यो ल्याया है ना, ओड़ै छोड़ आवैगा, मैं समझा दूंगी इसनै। क्यों छोड़ आऊंगा माँ मैं? मान जाएगा के? तेरै के कहण लग रही हूँ मैं? जा छोड़ आ इसनै। बेबे, नू थोड़ी होया करै, या इसे के सहारा आ रही है। बेबे, के बोलण लाग रही तू भी? क्यों बढ़ावा देण लाग रही इसनै? तन्नै सुणे नी ना, देवर के बोल्या है? हाँ, के उरै ना रह सकदी, बस, या कोनी रह सकदी उरै, छोड़ के आ इसनै उड़ै। माँ, तेरे ती मन्नै उस दिन भी बताई थी, इसका कोई कोनी, कित जाओगी या? म्हारे लखै कित जाओ और कित मरो, हमनै कोई परवाह कोना थारी। तो चाचा, मन्नै परवाह कोन थारी। माँ, चाल, तू मेरे गेल चाल, मैं मेहनत करूंगा, मैं पालूंगा थमनै। भतेरा हो लिया इनका सहन, चाल। बहुत बढ़िया बेटा, कति सही कहण लाग रहा है। 2 दिन के प्यार खातर इस सारे परिवार का 20 साल का प्यार भुला दिया तन्नै। छोटा सा था, तेरा बाप मरया जब, सारयां नै मिलके पाल्या है, अर यो सिला देगा। भाभी, अगर तू इस गेल जाणा चाहो तो बेशक जा सकै सै, पर बात सुण लिए, आज पाछै म्हारे गेल कोई रिश्ता नहीं रहेगा। कित जांगे, आड़ै रहूंगे, तन्नै जाणा उड़ै जा भाई। कोई कित्ते कोन जावै, बालक सै ये, कर दो माफ, ब्याह तो इनका। माँ चाल, बतेरी हो ली है। कित्ते कोन जाया, आड़े रहोगी। ना देवर, इस छोरे खातर इस परिवार में पड़ी थी मैं, और मेरा था भी के। आंधे भगवान ने मेरा सुहाग भाग छीन लिया था। ये दो आंगल की खातर थी मैं आड़े, अर इसे खातर थारी सुणन लाग रही थी। कदे मेरा ये जवान हो जा, कदे गाभरू हो जाएगा, घर नै अपने आप संभाल लेगा। मैं मेरे छोरे तै अलग ना रह सकूं, ना रह सकूं। सही कहा बाबू। अर बिना बालकां के थारे धोरै रहेगा के? मान जाओ ना। के आग सही कह है? भाभी, आज तेरे लोभ का बेरा पाट गया। अक तू इस परिवार में सिर्फ लोभ के मारे पड़ी थी। ना देवर। अरे दुख के था तन्नै इस घर में? मन्नै कोई दुख कोन था देवर। फिर इतनी बड़ी बात कह दी तन्नै। बस। चाल माँ, आजा। स्याणा सो, रोक लो ना, क्यों गाम? बाबू, जगह सही हो जाए। काम कर ले, शाम को जा। क्या हो गया? कित खू री है? कुछ ना। क्या हो गया सारा बे? नून बाबू मुंह बना रहा है, चाचा भी चुपचाप बैठा है, इसा क्या हो गया? प्रतीक घर तै आए गए। प्रतीक घर तै आए गए? कड़ै? प्रतीक ने ब्याह कर लिया। के कहे तू? मैं सच्चाई ए बताऊँ आप तै। ब्याह कर लिया नू? हाँ। मतलब कि तब फोन करके बताण जोगी भी कोनी, पीछे तो इतनी रामायण बन गई। के बताऊं, चाचा और बाबू खोखले रिवाजां की जंजीरां तै बंधे होड़। उननै सिर्फ अपनी इज्जत और अपना मान सम्मान दिखे। अच्छा रे, चाचा और तो खोखले हो गए, और जिसने इस घर में जन्म लिया है, आड़े के रीति रिवाज सब क्यां का बेरा है, फिर किसी की छोरी ने भजा के घर ने ल्याके खड़े कर देंगे और वे रिवाज फिर मजबूत हो गए। ये कहने का मतलब है तेरा? ना। उन्हें शर्म कोनी आई रे, हैं? पूरा घर उससे इतना प्यार करा था कि प्रतीक प्रतीक दिखा करता। हम सागी औलाद हाँ, तो भी म्हारे में इतना प्रेम कोनी उसमें है। तो स्याणा, एक बात बता, बालकां तै गलती हो भी जाया करे, माँ बाप तो माफ करण खातर तो बणे हैं, और बालक गलती करण खातर। बालक गलती कर सके है, पर बालक क्यों है बेरा है? जब उसने रोटी खानी ना आंदी हो, उसने बेरा ना होंदा भूख के चीज है, जब ये आड़े नू बेरा पाट जाए ना भूख लाग गई, वो समझदार हो जाए है। और कै साल का हो रहा प्रतीक? तन्ने एक बात बेरा है ना, तेरा मेरा रिश्ता होया है ना, ना तन्ने मैं देखा था, ना मन्ने तू देखी थी। घर क्यां ने हाँ भरी, और ये बात पक्की, और ये रिश्ता बन गया, और शादी भी होगी। अपनी बात अलग थी। क्यों? कितने बूढ़े हैं आपां? एक बात बता स्याणा, मैं तो नू सोचूं कि अपना परिवार जुड़ा का जुड़ा रह जा, और आप मेरी गेल्या आर्ग्यूमेंट्स करने लाग रहे हो। अब चाचा अर बाबू तै जाके बात क्यों ना करते? तन्ने एक बात बताऊं मैं, गाम में जाके देख, एक परिवार टोह के बता दिए मैंने, जो आज साझ में रहना हो, बस यो ही परिवार था जो साझ में रहे है। तो हम तोड़न की बात करांगे या वे करेंगे? उन्हें तो जोड़ रखा है, यो परिवार है। पागल वाली बात ना करे। जै अगले ने गलती करी है तो सजा भुगतेगा। कौन सी सजा? या है, परिवार तै अलग रहना पड़ेगा। या सजा कोनी, सजा तो तुम देण लाग रहे हो। ब्याह करया उस चीज की सजा, प्यार करया उस चीज की सजा, और जिस छोरी का आगे पीछे कोई नहीं, उसका साथ देण लाग रहे हो, उस चीज की सजा। अच्छा रे, इब काल ने अपना औलाद होगी और वो चुपचाप आड़े ल्याके खड़ी कर देगा, तेरे अरमानां पानी फिर जाएगा। जिस पर बीतता वो ही जाने है। ठीक है, इस बारे में जिक्र ना करे। कोनी करती। मन्ने तो बेरा ही कोनी था, मैं बात करूँ घर क्यां जाके। कर लो बात, कुछ हल ना निकलना। सब अपनी बातां ने ऊपर रखो, और इसमें दोनों बेरा कितने की जान खत्म होगी और कितने के दिल टूटेंगे। ए, बेटी हे, ए बेटा, हे मेरा कट सूख गया, पानी का गिलास ल्या ए। के बोलण लाग रही है? पानी तेरे धोरे धरया है, फिर भी रुक्के मारण लाग रही है। ए बेटी, वो ठंडा हो गया, थोड़ा गरम गरम ल्या दे, जो मेरा गेटवा सूख जाएगा। इब्बे तो गरम करया था, इसा तावळा सीळा भी हो गया यो। पी लिया कर टेम तै, आधा आधा घंटा उसने धरी रखेगी तो क्यूकर गरम रहेगा वो? बेटा, तू धर के गई ना, पहले ही ठंडा हो रहा था, थोड़ा आकरा कर लिया कर तो गेटवा। देख, गलती नै गलती ना मानती। तेरे जब 70 बार समझा रखी, जब तन्नै ताता पाणी देऊं, जब ए पी लिया कर। नहीं, आधा घंटा रखेगी, बाद में पीऊंगी, और बाद में तेरे गिल गिल हांडी जाऊंगी सारा दिन। यो ही काम है मन्नै, और इस घर में काम कोनी के? ए बेटी, पाणी की टाल कर दे, दो घूंट चा के बणा दे, उसमें आच्छी अदरक गेर दे, जो मेरा आराम हो जा अर यो बुखार उतर जा। देख, वा री रसोई अर वा धरी अदरक, जा घर बणा ले चा अर पी ले। हाय बेटी, मेरा बेटा तन्नै ब्याह के ल्या रहा है ना, अक माँ की सेवा करेगी, गरम गरम बणा के देगी, हारी बीमारी में संभालेगी। असली गलती तो मेरे खसम नै कर दी, जो उस टाइम तन्नै ले आया। जै उसे टाइम तन्नै ओड़ै छोड़्या होर नै, दोनों आराम तै रहवां, क्यां की टेंशन ही कोनी थी। के बोलण लाग रही है बेटा? मेरा कालजे का टुकड़ा, मेरा बेटा, अर इसे की खातर मन्नै मेरी सारी जवानी बुढ़ापा में घाल दी, अर तू आज या बात बोलण लाग रही है। बस बस, घणे लेक्चर मत देवै, तन्नै बस ये ढोंग ए करणे आवै हैं, और किमे आवै ही कोनी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा मन्नै। परिवार तै भी अलग होगी, अर बहू नै भी अपणे रंग दिखाणे शुरू कर दिए। सुणै है के? आ गया आप? आ गया। रोटी घाल दे नै। रोटी तो बाद में घालूंगी, पहले माँ नै छोड़ आओ आप। माँ नै छोड़ आऊं? कित? जाण की कहवै थी किते? वा किते जाण की ना कहती, मैं कहूँ हूँ, तम इन्नै छोड़ आओ। अरे यार, तो के बात होगी? तू तो बता दे। बात क्या होती? एक चीज बताओ, सारे दिन तो माँ गेल गेल हांडी जाऊँ हूँ, गरम गरम रोटी बणाऊँ हूँ, दिन में 10 बार चाय बणाऊँ हूँ, दिन में 20 बार ताता पाणी करूँ हूँ, फिर भी हर चीज में कमी काढ़ी जा है। इब सब्जी में नमक कम है, इब रोटियां में नमक कम है, हर चीज में छिच्चर है, कितनी बर्दाश्त करूंगी मैं? तो कोई बात नहीं यार, इब कित छोड़ के आऊं माँ नै, नू बता। तो छोड़ आओ नै, रास्ता है थारे कने। माँ ओड़ै नू कह के आ रही है, मैं मेरे बेटे बिना कोन रहूं, अर मन्नै थाम कोन चाहिए। माँ नै मेरे खातर वो परिवार छोड़ दिया था, अर इब मैं उसनै उल्टा ओड़ै क्यूकर छोड़ आऊं? तो एक काम कर, मन्नै छोड़ आ किते, मैं ना रह सकती तेरी माँ गेल। खुद तो पागल हो रही है, गेल मन्नै बणाण लाग रही है। तो यार माँ मेरे तै सही बात करण लाग रही है। तो 24 घंटे इस घर में मैं रहूं हूँ, ना कि आप। आप तो चले जाओ सवेरे पहले अर सांझ नै आओ। आपनै के बेरा घर में होण के लाग रहा है, के ना होता। तो कोई और रास्ता कोनी के? रास्ता जो था वो मैंने बता दिया आप तै। और आप के कह्या करते कि तन्नै इतनी खुश रखूंगा, हमेशा तन्नै राजी रखूंगा। इब के हो गया? ठीक सै, करूंगा मैं माँ तै बात। माँ तै बात बूत ना करनी, मैं उसका झोला पैक करूंगा, उसनै छोड़ आओ जाकै नै। ठीक सै, तो इब्बे छोड़ के आऊं के? हाँ, इब्बे। कह दूंगा थोड़ी देर में मैं। जा, रोटी घाल दे मेरे। माँ। हाँ बेटा। मैं नू कहूँ था। के कह था बेटा? यो किराया का घर है। हाँ। और उरे ऊँ भी तीन जणे हो गए आपां, थोड़ा खर्चा आला सिस्टम कोनी बैठ रहा। तो फिर बेटा, पिलसण कढवा ल्यां मेरी? माँ, पिलसण में कोनी काम चालै। तो? मैं नू सोचूं था, तो चाचा कान रह जा यार। प्रतीक, किसी बात करण लाग रहा बेटा? तेरी खातर मैं इसे इसे बोल बोल के आई थी। माँ, तू समझण की कोशिश कर, मैं किमें सोच समझ के बोलूँ हूँ। अर मैं इब इसनै नौकरी लगवाऊंगा, फिर तू घर नै एकली रह जाएगी, कुकर जी लागेगा तेरा? ज्यांतै मैं कहूँ हूँ, तू चाचा धोरै रह जा। बेटा, जब पेड़ कै तै डाली टूट जाया करै ना, वा उल्टी ना लाग्या करै। तन्नै बेरा होगा इस बात का। अब बात नै क्यों गोल गोल घुमाण लाग रहे हो? जो बात साफ बता दो ना इन्हें। रुक जाएगी? रुक रही हूँ मैं तो। तो मैं करण रहा बात। तो कर लो रे बात। बेटा, लड़ाई ना करो थाम, मैं सब समझ गई, चली जाऊंगी। मेरे बेटे की खुशी खातर मैं जो भी बलिदान देना पड़ेगा ना, वो दूंगी। ठीक सै माँ, चल मैं छोड़ आऊँ तन्नै। ना बेटा, मैं चली जाऊंगी। अलग अलग पा जाएंगे साधन मन्नै। देख ले, जै कहोगी छोड़ आऊंगा मैं तो। ना बेटा, संभाल तो तेरा घर, बतला ले थाम। देख, हो गया ना सही, एक बार बुरे मने, लेकिन गई दिक्कत। के सही हो गया यार, मन्ने तो सही लागदा कोनी। तन्ने तो किमे सही ना लागे, तेरी माँ अच्छी लागे बस तन्ने। ठीक सै तो फिर इब क्यों छो में आवै है, जो तन्ने कही थी कर तो दिया वो। तो ठीक सै तो। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। मंजू है, गुंजन है। बेबे। के बात भाभी, आड़े का रास्ता क्यूकर पा गया तन्ने आज? देवर, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्ने ना बेरा था अक मेरी औलाद इसी लिकड़ेगी। औलाद तो बढ़िया ना मिली भाभी, ना मन्ने अर ना तन्ने। और रोणा है के म्हारा? ठीक है देवर, वो कह्या करें, कपत्तर आ जा अर कपत्तर जाम जा। उन माँ बापां की न्यूए दुर्गति होया करे, जिस तरह अपनी रे रे माटी हो रही। तो थमने तो सोचना था, उसके गेल गेल हो लिए। देवर, क्यूकर सोचूं? जाम राख्या था, पेट में तै डला भी लिकड़ जा ना, वो भी माँ नै अच्छा लाग्या करे। अर मैं तो 9 महीने बोझ मरी थी ना, मैं खुद आले में रही थी, मन्ने वो सूखे में राख्या था। अर उसकी खातर उसने छोड़ दियो एकला। उसने हम छोड़ दिए थे रू छोरी के मारे। उसे टाइम लात मार के भजावे, अपने परिवार धोरै रहवे, सब कुछ ठीक हो जावे। इब क्यां ती रोंती आई म्हारे धोरै? बाबू, तेरी इस प्रथा नै खत्म कर दे। माँ की ममता नै मैं भी जाणू हूँ। माँ मरै थी जद उसकी जुबान पे एक ए नाम था, डिम्पल, मेरा बेटा डिम्पल। तो फिर ताई नै भी तो वो ए काम करया है। जाग गई इसकी भी ममता, चली गई उसके गेली। सारा गाम मन्ने बेवड़ा कहै है, लेकिन रिश्त्यां नै मैं भी समझू हूँ। सही कहा भाई, न्यू कितने एक दिन आप ए परिवार नै तोड़ांगे, संभालना पड़ेगा आप ही नै भी। अरे देवर, एक बात और कहूँ हूँ, घर उसका भी कोनी बसाया हुआ। छोरे नै पाछै बेरा पाटेगा अक परिवार चीज के हो है। इबे तो लाल लत्ताली का मोह जाल में फंस रहा ना, उसकै अक्कल ना लागी है इबे। वो तो भाभी सब नै बेरा पाटता आया। एक भरे पूरे परिवार नै वो छोड़ गया, वो के सुखी रह लेगा? कद्दे भी ना। ऊपर आला बैठा है, सब कुछ देखण लाग रहा है। बालक गेली बालक होगा के? न्यू कहा करे, पेड़ की छाया में पेड़ होया करे। आप ही नै उसतै सहारा देना चाहिए। फिर एक माँ बाप क्यों सोचे इन बारे में? बालक क्यों ना सोचते? जेठ जी, आप बड्डे हो, समझदार हो, परिवार नै बांध कर राखो, खिंड मिंड ना होण दो। कोई बात नहीं बेबे, आज तो ये परिवार बंध के रहेगा। मैं भी उरे रहूंगी अर उनकै चाहे अक्कल लागो या ना लागो। तम चिंता ना करो। आगे इसी गलती ना होगी देवर। हम ल्यावांगे प्रतीक नै आड़ै। ना देवर, लागण दो अक्कल, जो जिसा करया ना, उसनै भोगण दो। चल बेबे। कोई बात कोनी, आ जाएगा प्रतीक भी, दिल छोटा ना करे। ठीक है भाभी। के ठीक है भाई? बचपन तै के सिखांदे आए तम, परिवार बांधना, अर तम खुद ही तोड़न लाग रहे हो। सही कहे। शिक्षा तो बेटा और भी भतेरी दिया करते, पर कोई माने जब है ना। आप ही नै जमाने गेली चालना पड़ेगा। इसे जमाने का करना क्या हनुमान हमने? अरे जो माँ बाप नै बालकां तै दूर करण लाग रहा, भाई नै भाण तै दूर करण लाग रहा, सारे रिश्ते नाते खराब करण लाग रहा, यो जमाना ना चाहिए मन्ने। राम राम भाइयो, यो अपना प्रतीक बेट्टा का चैनल है भाई, चैनल ने सपोर्ट करियो और पहली वीडियो आओगी तो वीडियो ने भी सपोर्ट करियो भाई। वीडियो में हमने के दिखाया है, परिवार में कितनी एकता हो है। जब पूरा परिवार साथ रह जागा ना, किसी प्रकार का कोई दुख नहीं होगा। क्यों? दुख बांटेंगे आपसरी में। और ज्यूकर देखो, प्रतीक की माँ प्रतीक का गेली डगर गई थी, न्यू बोली, मन्ने परिवार की जरूरत कोनी, मन्ने मेरा छोरा की जरूरत है। तो छोरा ने के करी, अर बहू ने दुखी कर दी, घर तै काढ दी। आखिर में किसकी जरूरत पड़ी? परिवार की, उनने फेर भी अपना ली। तो इसा कोई भी कदम ना ठाइयो कि हम परिवार तै अलग हो जां, नहीं तो न्यूए दुखी होना पड़ेगा। जय हरियाणा और जय हरियाणवी।